ओ, जय जोहार संगवारी हो, मैं कृष्णा चंद्रा, सी टेक्निकल यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के स्वागत करता हूँ। तो संगवारी, सबसे पहले आप सबो छत्तीसगढ़ पुलिस अभ्यर्थी मन ला गाड़ा गाड़ा झउहा झउहा हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं, जो भाई मन के मेरिट लिस्ट में नाम आए हे ओमन ला। तो संगवारी हो, आज हमन ये वीडियो के अंदर आप मन ला बहुत ही इम्पोर्टेंट चीज बताने वाला हन आप मन के मेडिकल से रिलेटेड। तो संगवारी हो, ये वीडियो ला एक लाइक जरूर करहू और चैनल में बिल्कुल नया हो तो सब्सक्राइब भी कर लूहू, काबर कि आगे हमन आप मन ला छत्तीसगढ़ी में ही जानकारी देने वाला हन। तो संगवारी हो, आप मन ला मैं ये बताने वाला हूँ वीडियो के अंदर कि मेडिकल से पहले आप मन ला का का डॉक्यूमेंट लेके जाना है मेडिकल में। तो संगवारी, आप मन ला मैं बता देना चाहता हूँ, जो आप मन के मेडिकल होना है वो जो है एसपी कार्यालय से अप्रूवल होही, है ना संगवारी। कार्यालय से जो है आप मन के लिए एक फार्म भेजे जाही, जेला संगवारी आप मन ला वो फार्म ला भरना है, है ना। फार्म ला आप मन ला भर के जो आपके मेरिट लिस्ट है, है ना, चयन सूची, ओकर एक कॉपी आप मन ला ओकर साथ अटैच करना है। ओकर बाद संगवारी आप मन ला जाना है अपन मेडिकल दिलाए। मेडिकल में संगवारी आप मन के ज़्यादा कुछ नहीं होना है, urine test, blood test, blood pressure test और वही आप मन के आई टेस्ट, ये सब आप मन के होने वाला है आप मन के मेडिकल में। बहुत सारे अभ्यर्थी मन जो कमेंट करके पूछत हे कि सर प्राइवेट पार्ट का टेस्ट होगा या नहीं होगा सीजी पुलिस में। तो संगवारी आप मन मैं बता देना चाहता हूँ, सीजी पुलिस एक सिंपल मेडिकल आप मन के होना है, है ना, खून पेशाब और ब्लड प्रेशर के, और साथे साथ आँख टेस्ट भी होना है, जेमा आप मन ला कुछ कुछ वर्ड ला जो है पढ़ाए जाही। अगर आप मन मेडिकल वाला वीडियो आप मोर अभी तक नहीं देखे हो तो बिल्कुल चैनल में जाके आई बटन में आप मन ला लिंक मिल जाही। आप मन मेडिकल के पूरा प्रोसेस मोर एक और वीडियो में देख सकत हव, जो कि ऑलरेडी बन चुके हैं। तो संगवारी, जानकारी यदि अभी के आप मन ला पसंद आइस होही त वीडियो ला एक लाइक, मैं फिर से वही बात बोलना चाहता हूँ, जरूर करहू और चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लो। तो संगवारी, आप मन ला मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।